लेकिन हई बंगाली महतारी के सब तेला औलाद एके बोल दिए जब से चल जाओ अते माधर चोदवा के गोरिया दे। तारा बाप के हाथ पानी बहवई बा मेहरारू के पेट में एगो हमार लइका बा ओही के तोर माई चेक करावे गई बिया। हमारी दुआरी पर नारी किसे भाई यही पर हगल मुतल बहुत रहता साला कहानी बखर लगा दे ना लगी दस बखरा आज नारी बंद कर रहे देखो तनी आज कौन रोक आओ आज दिखा दे हमरो नाम का मंगरू आओ साला आओ ये साला इटा गाना करे रे ये साला इनोरिया दा बंद करे रे भाग साला भाग पैमान बाप के पैमान औलाद देखा था ना सरो एक कुदरिया इस गणिया काट लेम तार चल भाग मुझे साला तो ये दो आइटम वाटर लूट दो भैया सारे अपन मनरुआ बाटे अपन नरिया बंद कर देलसियो गोरिया बंद कर देलस। हां अच्छा बंद कर देलस नारी बेकारी आज ओकर बही खून के नारी अमाई का बिया रे सरकारी हॉस्पिटल में सरकारी हॉस्पिटल में गइल बिया। हां काहे रे मनरुआ है ना मेहरुआ है ना जल बिया हॉस्पिटल में दिखावे। अच्छा खून निभावती ला पटीदारी आ ओकर मरद हमनी ला खून बहावे खातिर कइले बड़ से तैयारी दे साला डंटवे दे। हां साला मोर आई नारी काहे पंपिले रे आज साला आओ बेटा फरिया ले आज यही नारी खातिर के लाख पिछला अरे हुआ हां अगर मार भई तो कर पाजा धके फोड़ दिए बाकी हम देख ले ठीक बा तारा बाप के हाथ पानी बहवई बा तू बहवई बा आओ साला आओ देखत नहीं कौन बहवा लाओ फरिया ले बखरा को हथौड़ा लगाओ के सारा मार के तार घर फाड़ दे तार फड़वे गाड़ आज लाश गिरी लाश अरे कोदना आओ एक छाती के पार न से छाती के बाहर आओ नहीं नीचे वाला बरो मार साला मार टमाटर लेकर गाने का कुछ दे आओ साला याद बना दशहरा में दोनों भाई के मरले रहनी नाक टनाक गाड़ी पड़े पोटा फेंक देल रहल सन अब फरिया ले पहले तो छोट रहनी जा और तो घोड़े उठा दे आओ ना हमका छू के दिखा दे आओ तू अरे दादा छोड़ दे अरे दादा छोड़ दे छोड़ दे 5 वाला बिस्कुट दे अरे दादा अरे दरवाजा अरे दादा बहुत मर रहा है साला चल प्रधान के लगा पंचायत चल मुखिया जी आई को जुदरा बा न 2 फुट मारा नारी निकाल देले बा वो रोडे पर 2 फुट आवे तो साला के उठा के पटक देते जांची दूर देला आज सहारा के ये प्रधान के दुआई का चल देखो तनिया अरे मुखिया जी बस चला करो चलो ए छोड़ जाए दे काहे झगड़ा करत तड़सन काहे छोड़ दी ओ जमीनिया के किलत में कमा के हमार कार फटल बा रवा कुछ बुझाता आइल बन पंचायती करे बक्कर बोलाता नहीं ते हो पर नारी पड़ीबे हे ऊपर पड़ीबे हम टाटी मारे मेरे माते बिल्डिंग में रहबे और तेसु कर पे हम तू काटी बकुआ एगो रहे कि तू को अब बोल ए बपुआ ते एक के गो रहे अब बपुआ को घरवा से का लेबे देबे बा अगर बपुआ को बुला के कहवा देबे तो 4 रुपए कटा के घर में रह ई तो गलत बोलत तड़े मरल बाप कैसे वापस आई दोगलई बतियाओ तड़े तू कौन एक लई बतियाओ तड़ा बाबूजी ये जमीनिया के हमके दे दिए और हम कमा के पैसा दिए ए में नारी बाबा खातिर के तो कैसे बकरा मांगता है रही
मुखिया जी जब बात सब जमीन बांट के चल गई तो इहो तो कहलस कि एगो भाई के अगर दुख होता तो भाई मिल के सहयोग करी छी, अकेले सुख ना भोगी छी। ए तो तोरा लागत अकेले सुख भोगे दे, पूरा दुआरिया में कोड़ दे, ए सारा अकेले ना भोगबा सुख। मुखिया जी हई तो बोला तो ठीक बा, लेकिन हई बंगाली महतारी के सब तेला होला एके बोल दिए जब से चल जाओ अपने माधर चोदवा के गोरिया दे। मुखिया जी ये सभा गालागाली दी छे, ये मानुष ता भालो ना, तुम्ही আমাকে बंगाली के सब छोड़ बोले छो। है तोरी मातारी के बंगाली मारो, ऐसा रेलम न चल जीबे बंगाल। मुखिया जी ते बस पंचायत कराओ और कुछ ना, और ते बखा ना लगीबे। नहीं कबो ना। अरे मुखिया जी रहो कुछ बोलो। बउओ हम कथी बोली, हमार तो दिमागे काम नहीं करो, फिर बोलो हमार बाबा सिर जोड़ कर हम तो कहम उतने में जिंदगी काट मितलान चाट। ए दीदी ओ मुखिया जी भेज दीदी, मारे ना पिल्लाई जैसन चिल्लाए लगबो। बाबू ए लंबाई में ना ज्यादा मत बोल, नहीं तो बार दिन नीचे राकेट गुब्द उड़ जीबे। बाबू जालो तू लोग घरे जालो। ठीक बा चाहता नहीं, एकर मतलब ते मौका मत समझिए, मेहरारू के पेट में एगो हमार लइका बा, ओही के तोर माई चेक करावे गइल बिया, जब सियान होई तब घर दुआर में जब बखरा लगाई तब तोर गाड़ फाटी। ए जो साला जो जाके पिया तोर बंगाली भाई नारी में गोरई बोल घर मरे के बड़े आदमी बनबो, ऊ खाली हमरी माथा पर लिखल बा। ए मुखिया जी जाई न जाई रउआ त और दिमाग खराब कर दिन, पता ना कौन रउआ के वोट देके जीता देलस हो। बाबू धन के बढ़ल ठीक पर मन के बढ़ल ना ठीक। ओए मुखिया जीजा घरे यहाँ पे भैया बोलान। जासा घरे जासा, तो कुल के नसीब में ये लिखल बा टाटी मड़ाई में रहे के, जासा घरे जासा। ए जाता नी तोरा से ये उम्मीद रहल हो। चल चल छोड़ चल।